आज तो 18 दिसंबर हे, गुरु घासीदास बाबा के जयंती हे। पंथी गीत गाए बर नाचे बर सीखे हन, ते आज शाम के जयंती में पूरा बवाल कर देबो। ए पंथी गीत गाबो, नाचबो, पूरा दर्शक मन ताली बजा बजा के थक जाही, देख लेबे। हाँ। हव भाई, सहीच बोलत हस। आज सांझ के पूरा बवाल कर देबो जयंती में। हाँ, सहीच कहत हस। का निपोर के बवाल करिहो? चोंगा ला तो लगाए हे निपोर मन। डीजे ला करो गा केहे, त नइ करन डीजे ला कहत हे। डीजे में पंथी नाचे के मजा नइ आय कहत हे, न गाए के मजा नइ आय कहत हे। कहाँ ले तुमन बवाल करिहो बता तुही? चोंगा में ओ आवाज हे दूसर दूसर ला सुनाही, तुमन ला सुनाय नइ। तुमन कहाँ ले रम के बढ़िया पंथी नाचिहो अउ गाहा, तेला बताओ तुम मोला। का चोंगा निपोर ला करे हे? डीजे ला काबर नइ करन किहिन यार भाई हमन? उसे में तो एक ठन नाचे के मजा नइ आय यार पंथी ला। नहीं नहीं भाई, उसे नइ होन दन, डीजे तो करवाच के रबो हमन। नहीं, अभी भी टाइम हे, सांझ के जयंती होने वाला हे, अभी तो 12-1 बजत हे। चलो चलो कबो गाँव के सियाना ला, तुमन लानो गा डीजे ला, फेर नइ बने कबो। हव भाई, सहीच बोलत हो, डीजे बिना पंथी गाए के नाचे के मजा नइ आय। ए मन कहाँ पुराना जमाना के आदमी मन यार, चोंगा लगाही, दूसर दूसर गाँव के मन आवाज सुनाही, हमन तो सुनाबे नइ करे ओ मेर, हैं? त हमन कहाँ ले बढ़िया से रमबो, पंथी गीत गाबो, नाचबो? ए मन भी न यार नइ समझे आजकल के ओला। डीजे करतिन त नहीं, नहीं करेच बर कबो यार, डीजे नइ करही त नइ बने। अरे, ओहा दे सरपंच कका आवत हे, ओला कबो चोंगा उंगा ला हटाव गा अउ डीजे ला लगाव, चोंगा में मजा नइ आय। हमन ला पंथी नाचे के गाए के कुछुच मजा नइ आय, हैं? फेर दर्शक मन सब हाँसही, कइसे पंथी नाचत हे, गात हे कके। हमन डीजे बिना पंथी गाए अउ नाचे नइ सकन हमन। अरे लइका हो, तुमन एकरा का करत हो रे, हैं? जयंती के तैयारी नइ करत के तुमन, हैं? जाओ जाओ, तैयारी करो जयंती के, बढ़िया से तुमन ला पंथी नाचना अउ गाना हे। हाँ का सरपंच काका, तुमन इसने करहो त कहाँ ले बनही गा? हमन कइसे पंथी नाचबो अउ गाबो गा, बता तो भाई? हमन इसे में नइ गाए सकन अउ नइ नाचे सकन गा। हैं? कइसे कथो जी तुमन इसने? हैं? का होगे तुमन ला? काबर पंथी गाए अउ नाचे नइ सकन कहत हो, हैं? अतका तुमन जा जाके पंथी सीखे हो, गाए बर नाचे बर, हैं? अइसने कइसे कहत हो आज तुमन? नहीं, नहीं, तुमन ला नाचे बर परही। का परेशानी बताओ, वो परेशानी ल मैं दूर करहूँ। परेशानी के बात तो हेबे का सरपंच काका, तुमन कहाँ पुराना जमाना बागे चोंगा ला लगा के मढ़ा दे हो। डीजे ला लगाथो त मस्त पंथी नाचथेन अउ गाथेन, अउ हमन चोंगा में पंथी गाए सकन नहीं, ना नाचे सकन नहीं। ओकरे बर कहत हन हमन, वो चोंगा ला हेरवा के डीजे लगवा देथे त बन जाथे का सरपंच काका? हैं, इसने बात हे, चोंगा में पंथी नाचे गवई ह नइ बने। त पहिली जमाना तो बन जात रहिथे। हाँ, हाँ, पहिली जमाना के नाचत रहिन होही रे बाबू हो, तुम आजकल के नवा जमाना वाला हो, अब नइ नाचन उसने कहत हो। त जाओ, एक आध के डीजे ला कर डारो रे, चोंगा ला हेरवा देबो, डीजे ला लगाहा, जाओ। तुहिच मन जाओ, कहे बा काका डीजे ला कहत, जाओ। हैं, सही के काका, सही डीजे लगाबे का, जान डीजे ला कहे बा। हाँ, हाँ, जाओ, अब नइ नाचन चोंगा में कहत हो, त करिहो तो बनी काकरो डीजे ला, जाओ, कहा काकरो डीजे ला। ए हे, चला बे, चला बे, जल्दी डीजे ला कहे जाबो, चला बे, ज्यादा टाइम नहीं, चला, चला। संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहा, हमन डीजे ला कहे जात हन, अउ जोन जोन हा अपन अपन नाम दे हो, ओमन के नाम लेने वाला हन वीडियो में, त वीडियो ला आखिरी तक जरूर देखियो। कइसे गा डीजे वाला, आज संझा बा तुंहर डीजे ह खाली हे का गा? अबे एकर डीजे ला नइ कहन बे, दूसर के डीजे ला कहे जाबो, चली। काबर बे, दूसर के डीजे ला काबर कहे जाबो? खाली होही कही त एकरे च ले जाबो। अबे उसने बात नइ हो, एकर डीजे ला न मैं हमर भतीजा के छट्ठी बर कहे रहें, अउ भैया ह दूसर के डीजे ला ले आनिस, त एकर ला मना कर दें, त साले चिन डारही, ओकरे बर दूसर के डीजे ला कहे जाबो कहत हों। काय टुड़ू फुसू गोठियात हो जी, एतू गोठियाव ना, मोर डीजे हर तो खाली नइ हे रे बाबू हो। रुको रुको, तुमन तो चिन्हे चिन्हे कस लागत हो रे बाबू हो। ए दे, देखे, चिन्ही डारिस कस लागत हे। चली बे भागी बे, नीचे में ह मार डारही मोला। चली तो। हमन नइ होन गा, नइ होन गा, ओ नइ होन गा, ओ दूसर टूरा मन हे गा। नहीं, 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 तुहिच मन ओ, मैं तुमन ला चिन्ह डारें। तुमन जय छत्तीसगढ़ पंथी नाचा पार्टी के टूरा मन ओ ना? ए, मैं तो दूसर समझ रहत रहें रे। हाँ, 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 बस, बस, हमन उही हन गा, जय छत्तीसगढ़ पंथी नाचा पार्टी के टूरा हन। डीजे लेना आए हन तोर आज। संझा खाली हे का बता। मोर डीजे हर तो खाली नइ हे रे बाबू हो, लेकिन तुम्हर बर मैं डीजे के व्यवस्था कर देथों। जाओ, संझा के मैं पहुंचा दिहूं तुम्हर बर डीजे, तुमन टेंशन झन लो। ले त हमन जावत हावन गा, तें सही समय में डीजे ला लगा देबे। त बेटा हो, बढ़िया से तुमन पंथी ला नाचियो अउ गाहा, जिसने जिसने सिखाए हों, उसने उसने नाचियो, हाँ, ठीक है। पहले चलो गुरु घासीदास बाबा के जोत जला लो, ओकर बाद पंथी नाचा ला चालू करो। हव कका, ठीक हे गा, पहिली दिया ला जला लेथन, आरती वारती कर लेथन, ओकर बाद पंथी नाचा ला चालू करबो। बोल गुरु घासीदास बाबा की जय। जय। लव, चली तब पंथी नाचा नाचे के चालू करथन। रुक भाई, पहली जोन जोन कमेंट करे हें, ओमन के नाम ला पहली लेन दे, ओकर बाद नाचा ला चालू करबो। फिर लास्ट में भुला भुली जाबो, तहू मन रिस दुख होही भाई। अरे सही कहत हस भाई, ले ले, पकड़ ले सब झन के नाम ला, जोन जोन नाम दे हें, ओमन के नाम ला पकड़ ले, तहले नाचा ला चालू करबो। पहली नाम हे हमर राजधानी रायपुर से सतीश यादव, गोलू साहू कोदवा दामापुर बाजार से, सुनील सोनी अकलतरा नवापारा अमोरा से, एनजे नारायण झरिया से, अंकुर ध्रुवासनी झलप से, दिलेश नाग बस्तर से, करण वैष्णव ग्राम अमदी जिला गरियाबंद से, सविता बंजारे रायपुर राजेंद्र नगर से, और सनी करण परशुराम, एमन कमेंट करिन हे अपन नाम ला हमर वीडियो में बोले बा। एमन के हम तहे दिल से आभार व्यक्त करत हन। लव, चलो तब पंथी नाचा ला चालू करथन अउ गुरु घासीदास बाबा के जयंती ला धूमधाम से मनाथन। चल गा डीजे वाले भैया, गाना ला चला, बढ़िया बढ़िया वाला एकदम पंथी गीत ला चलाबे, अउ बढ़िया बढ़िया नाचबो हम मन। तुमन चिंता झन करो रे बाबू हो, बढ़िया बढ़िया पंथी गीत ला चलात हों, चलो तुमन नाचो अब। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे।